अरे, थोड़ा ऐसे सरकबे भाई। हाँ। हाँ, बैठ, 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 बैठ। हाँ, हाँ। बाबा, 1 किलो मुर्गा काट के रख, थोड़ा बड़े बड़े पीस काटबे, डौकी डौका हन, ज्यादा खवैया नहीं, ए ले पैसा, टांग वाले ला बनाबे, बड़े पीस है, मैं जात हूँ, दारू लेके आत हूँ। अरे रुक तो काका, रुक तो का। तो कुछ मुर्गा उर्गा के व्यवस्था है का गा? अउ ये कटवा के लेगत हँव 1 किलो आना, अपन डौकी डौका हन तेकर बर। अरे महूँ ला संग जोड़ लेवा गा, महूँ खा लहूँ, का कहिथे मुर्गा उर्गा। ऐसे? हाँ, कति जात रहे एती? त एक पीस देहूँ झोर, हाँ, ठीक है, चल जाही गा उतना। त एती कति जात रहे गा? दारू ले जात हँव ना, मुर्गा। अरे सही गा? हाँ। अरे ले मोरो बर ले आबे भाई। एक पौवा? हाँ, हाँ, ले काका जा। हाँ, हाँ। तोरो बर? हाँ, हाँ। ले मैं कटवा के तब तक ले रखत हँव। रखबे ना? हाँ, ओती ले मैं तो लागो। घर में जाबे त लफड़ाबाजी थोरे कर। अरे नहीं भैया, लफड़ाबाजी नहीं करँव। मोर डौकी बहुत चिड़चिड़ाथे यार। हाँ, हाँ, वो ध्यान रखे रहे भैया। हाँ, ले जल्दी आता है।